देखत हूँ जी, ठीक है? हाँ? घंटी के टिन टिन अउ हारन के पों पों, अड़ही मोर डौकी निचट हावे भोंको, मैं नइ राख। का फेर भंडी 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 करत रहिथे मोबाइलो ह। ये का करथे? JANU, जानू? कोन कुतिया जानू फोन आवत हे? रुक जा, बतावत हूँ। मैं नहीं उठाऊँ, वो इच्छा उठा के गोठियाही। ए जी, धर तो, कोन जानू फोन आवत हे। हैं? कैसे कर सकता है? कोन जानू फोन आवत हे, धर बात कर, कोन जानू है? जानू? हाँ। जानू, अरे वो लड़का है, वो का कहिथे, वो जुगनू जुगनू नाम है, अउ जानू जानू कहिथे ओला, तो मैं जानू करके सेव कर दे हँव, है दोस्त ताय वो। दोस्त है, तो ले जी बात करना है धर। ले, मोर बात करे की इच्छा नहीं होत ना। पाँच छह का लगा कर जी, तो दोस्त है, ले बात करना। ये फंस गया सीएम। स्पीकर ऑन कर और चुपचाप बात कर, धर। चल। ले ना भाई के। बात कर, कहा था ना, चुपचाप बात कर, उठा। स्पीकर ऑन कर। हेलो। और मेरे बाबू ने खाना खाया? म्यूजिक। तोर बाबू खाना तो नहीं खाए, फिर अभी ना नाश्ता जरूर करही, समझ गए? ये तोर दोस्त है। मेरे बाबू ने खाना खाया, तोतरी करा गोठियाथस। अरे मैं वो नहीं जानँव भाई, कोन हे, कैसे सेव हो गए तो मैं नहीं जानँव। कैसे तोर बाबू कह दिस सब? मैं नहीं जानँव। तो कैसे बाबू कह दिस, बता ना। अच्छा, तो तैं अपन बाबू बाबू नहीं कहा जो? अच्छा, तब कैसे नहीं जानँव करत रहे हस? अरे। आज से बोले नहीं जानँव करत रहे हस। झूठ बोलथस, सुन ना। झूठ बोलथस। मारे बस मत करे कर, मैं तोला बता देथँव। त चुपचाप रहे रही। बहुत के होगे तोर होशियारी, समझ के देखत हँव। तोर असन डौकी पाके ना मोर जिंदगी पूरा भोंगरा हो गे। अच्छा, मोर असन डौकी ना दिया बार के खोजबे ना तभो नहीं पास, समझ गेस? अच्छा, मोरो दिमाग सटिया गे का? जेन दूसरइया डौकी ल तोरेच कस लाहूँ। चल, ओतिक बात ल छोड़। अभी नान गुटी मोबाइल ला धरे धरे ना मोर हाथ गोड़ ह पिरा गे हवय। वो दूदी बित्ता के लइका मन हवय, चार बित्ता के मोबाइल ला चलावत हवय। हाँ। अउ मैं ह पाँच बित्ता हो के दू आंगुर के मोबाइल ला चलावत हवय दे। त नहीं, वो हमन गरीब हन, चड्डी ल बेच के तोर बर मोबाइल लावा। उसने बात हवय ना, त जा सब कोई के चड्डी ल धर के तैं दुकान ले जा। बेच के मोर बर ना मस्त बड़े टच वाला मोबाइल लेके आबे। टच वाला मोबाइल लेके नहीं लेना है मोबाइल सुबाइल। मोबाइल में आजकल देखे कतका बिगड़त हे। चुप रह बे, नहीं, मोर जबान मत लड़ा बस। सुन, पड़ोसी के डौकी ना मोबाइल में फ्री फायर खेलत रहिस, पबजी खेलत रहिस, जाने? अउ मोबाइल में तहाँ पबजी खेलत खेलत अपन डौका छोड़ के विदेश भाग गए। तोर बर थोड़े लाहूँ मैं मोबाइल। हाँ, तो मैं नहीं करँव उसना काम, समझ गए? अच्छा। मैं ये मोबाइल में तुम ना दे से पोंचकत रहे तको मोर हाथ हाथ पिरा जथे। वो नहीं लेना भैया मोबाइल सुबाइल, आजकल के जमाना ठीक नहीं है। दैसे एकदम दैसे दे, दैसे दैसे करके फोन ला उठा। दैसे करके। इसना मना चार झन आदमी के बीच में जाबे तब वो लाज शरम लगथे मोला। राम दाई में गोठिया ला, ओखर बाद बता तो का है, कैसे करे। वो दाई दे कही ना, बड़का दाई है, दे दे ऐसे तभे दूँ, नहीं दँव कभू तो बता। हाँ, ले जा, पूछ ले, जा। सियान मन ह सब लोग जानथे, समझ गे। जा ना ता। पूछ के आ जा। नहीं ना। पड़थे भाई, नहाए धोए बर। पानी भरवा में पानी, पानी। ए दाई। काय रे? पाँव पड़। ले भइगे, भइगे, खुश रही, खुश रही। का हो गे? सुन ना दाई। हाँ। तैं ह तो मोर प्यारी दाई हस। हाँ। मैं तोर लाडला बेटा हँव। हाँ। है ना? हाँ, हाँ। तो लाडला बेटा दिखात तो हस रे। तो सुन ना दाई। हाँ। मैं मांगहूँ तेला दे ना मोला वो। काला? तैं जानत हस मोला का चीज चाही। तो बोल ना ता का चाही तेला? पैसा दे देते घर में। का करबे रे पैसा ला? डेली कमात हस अउ मोला पैसा मंगत हस। तो कैसे करबे, अब जरूरत पड़त, दे ना दाई पैसा हो। हाँ, नहीं है मोर पास, नहीं है पैसा वैसा। अतना कमात हे, उल्टा मोला पैसा देना चाहिए, उल्टा मोला पैसा मांगत हे। तो नहीं ये दाई सुन ना, तोर बहू ह मोबाइल मांगत हो। हाँ, बहू मोबाइल मांगत हे। त? देखे हस ओ पड़ोसी के घर के बहू ला? हाँ? हाँ। मोबाइल हो, अइसे अइसे चघाए वाले मोबाइल चलात हे। Touch mobile, touch. हाँ, टच मोबाइल हे, पच मोबाइल हे। हाँ। देखे हस, दू दू झन डौका बनाए हे, सेटिंग फेटिंग कर कर। सही दाई। वइसे बहू ला सिखवाबे का मोबाइल धरा के? अरे, हाँ, वो वही महूँ कहत रहें, लेकिन वो जिद करत हे, थोड़ा समझा दे। नहीं, नहीं बेटा, ये गलत हे, नहीं करना अइसे। सही दाई। हाँ, नहीं, नहीं, बिगड़ जाही बेटा, देखे हस, के झन लइका के महतारी बन के गे हे, दू दू झन डौका बनाए हे, भागे देखत हस, हाँ। वइसने बनाबे बहू ला। नहीं, नहीं। त? ले भाई दाई, सुन ना दाई, तैं मना कर देबे वो, मोबाइल वोबाइल झन धर के। ले बोल दे तोरे बात म सकही वो। ले मैं देखत हूँ, बोलहूँ, समझाहूँ। मोला फेर नहीं जमे, ओखर तीर म भका भक मार देथे दाई। कइसे मारही तोला, मारत हे बेटा बहू ह। कइसे करबे, मार देथे वो। ले दाई, बोल दे जा। हाँ, ले, मैं बोलहूँ। हाँ, ले जा। बहू ला बलाबे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। फैशन वाली वो, फैशन वाली वो, फैशन वाली वो। ए वो फैशन। बड़का दाई मैं पूछ डरे हूँ। हाँ, का कहिस डोकरी से बता। पैसा नहीं है कहिस। का कहिस? पैसा नहीं है कहिस, अउ बोलिस हे बहू मन ला मोबाइल नहीं धरा जाए कहिके। काबर? काबर? बहू मन के माथा में लिखा रहिथे, बहू मन ला मोबाइल नहीं धराना हे कहिके। बने जाना, मोला मोबाइल चाहिए, मतलब चाहिए, बस बात खतम। नहीं ला, मतलब नहीं ला, चाहे कुछू कर ले। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला। संगवारी हो, अभी सूत्रों के हवाले से पता चलिस हे, गरमे गरम ब्रेकिंग न्यूज आवत हे संगवारी। न्यूज ये संगवारी हो, दू ठन डौकी डौका चाय अउ टोस्ट सुबह सुबह के बेरा खात रहिस हे। तभे चाय बनात बनात ओखर डौकी कहिथे, "मैं रील बनाहूँ मोबाइल ते।" तो वो मना कर दिस हे। संगवारी हो, का कहिबे, मना करिस ते साथ चम्मच ला ओखर पेट म घुसा दिस संगवारी। तो संगवारी हो, एकर से आप मन ला सतर्क करित हव। आप मन ला मोबाइल मांगही तो बिल्कुल खेत बेच के, लागा बोड़ी करके बेच के ओकर मोबाइल आप मन ला दे देहव। ये तो कुछ भी आप मन ला घुसा सकथे संगवारी हो। संगवारी हो, आप मन ये बात के ध्यान रखव कि मोबाइल मना बिल्कुल मत करव संगवारी हो। तब तक के लिए मैं जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखव। जय जोहार, राम राम। देखे, उसने वो घलो होथे, समझ गेस? जा, तू तब मोर मोबाइल लेके आबे। का मोबाइल हो? का मोबाइल? कछु भी मोबाइल ला, लेकिन इतना बड़ रहय अउ टच वाला रहय, बस। जा। जा, दे दे, दे। ला हो। हे बजरंग बली महाराज, तोर गदा असन मोर घर वाली, ओ दे एखर बर वीवो के मोबाइल लेगत हंव, तो थोड़ा नजर ला ओहू डहर टिकाए रखबे, काबर के गांव बस्ती म चलना हे हमन ला, तो थोड़ा देखे रहिबे महाराज, कुछु गलत झन होवय। अरे लइका हो, अरे आवा ना रे, आवा, आवा। पूरा छट्ठी का खाना पीना तुमन लावा, परसाद वरसाद खा के जहा। कइसे करथस जी? ये ले ना वो। हाँ, ले रख। परसाद वरसाद खा के जहा, ठीक? ले। ले। रुके रही है ना, पारा पड़ोस मन ल तको चेता दहा, एकर के खाना खाए के नेवता हे कि ठीक? खाए पिए के बात नहीं चले, पौवा पिए के बात चले इसे। कइसे जी, काय पौवा खात हे? एक भी तक लइका हवा? तो फोकट में नाची, ओतका दूरी हलाई सो पर नाचत ते ना। कहि दे मैं पियाव खवा दूं अइसे कहिके। मांगा हाँ, हाँ, ठीक हे भाई, मिल जाही तुमन ला। पौवा पानी। खोल खा के देखा, रुक जा एक कनी, अउ सुमरन लेन दे, ठीक हे? कभू बैलेंस डलवाए झन पड़े हमन ला, कभू खराब झन होवे, जेतना दिन मैं जिहाँ, ओतना दिन तक मोबाइलो रही। पापा, भाई बता, ज्यादा दिन के मोबाइल पापा रे लइका वो, पौवा पानी पिया। खोल के देखा तो अभी, ठीक हे? हैं? ए का फेर बिस्कुट मोबाइल धरे हस तेहा जी डब्बा मा? हैं? का बिस्कुट मोबाइल डब्बा मा धर के लाए हस? तो का हो गया? मतलब टच मोबाइल? ये दे, ये दे। त कस जी, सगरी पूजा पाठ ला कर डारे हो, ये बिस्कुट मोबाइल बर? या, तो मोबाइल काबर ले हन? धरबो के ले, तो खत्म धरा मैं मोबाइल ला। तो शुरुआत स्वागत कइसे करथे ले, तू बता। होगा ना भाई, चल। हे भगवान, का डौका पागे मैं, हाँ। हाँ, धर, तो दे मोबाइल धर। दे, ले, ले। मोर कैमरा वैमरा चेक करन देन भाई, ते हाँ। दीदी मेर ले आथे ना जी कैमरा, हाँ जी। देख ना। हाँ, ये दे। आजकल के टूरी धरे हाथ म मोबाइल, दूसरा कैमरा लावा। पाछू टूरा मारथे स्टाइल। आमा चटनी चटाही का रे। देख जी, देख जी। दूसरा, रुक जा, दूसरा कैमरा लावत हवं भाई। अरे। ए दादा, देख ना जी, देख ना। तोर नानमुटी दिखत हे। तो ज्यादा नहीं देखा मैं हवा। सुंदर वाला कैमरा नहीं है का जी? देख ना, वही तो। ए, देख, कैमरा वाले दिखत हवय जी, देख ना, ये देख। तोला काबर देखावंव, नहीं देखावंव भैया। कतका के दिस मोबाइल ला? तोला का करना, कतको के रहय। ले चल, ठीक, मैं जात हूँ, काम बूता बचे हे। अउ ज्यादा कोचकबे उचकबे झन। का मोबाइल है जी? वीवो। कौन सा कंपनी के? मोर निपोर नहीं जाना। ले जात हूँ ना। हाँ, जा ना तो तोला कौन कहाथे? जा।